स्वागत है आप सभी का अपने टीवी शो कल्लू कपिल शर्मा कभू रहे ना घर मा पर। अउ बतावा अमलेश नागेश जी, आप मन ला हमन के ये शो मा आकर के कैसे लगत हे? कतना खुशी होत हे, काबर कि आप मन हमन के ये शो मा पहली बेर आए हवा। कल्लू कपिल शर्मा जी, मोला आप मन के शो मा आकर के बहुत खुशी होथे, काबर कि आप मन के ये शो मा मैं पहली बार आए हूँ। तो अपन ये खुशी ला मैं अपन छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से आप मन ला बताहूँ। आलू बरी रांधव या फिर रांधव चना जरी, मन ला मोर भाए रानी अमसुरहा बरी वो। जय हो। का साग रांधव मैं हा वो, बता दे गोई, का साग रांधव मैं हा वो, बता दे गोई, का साग रांधव मैं हा ना। क्या बात है अमलेश नागेश जी, ऑडियंस एक बार जोर से तालियां हो जाए प्लीज। त महू ला नी पूछस गा वो नाम पता, आ महू बताहां कहत हंव त भारी मोला पूछत नी हस तैं हा। हाँ त दऊ, तैं कहाँ ले आए हस गा? अउ तोर का नाम हे बाबू? पैसा देबे ना कपिल अंकल, त मैं नाम बताथंव अपन, नहीं तो मैं अपन नाम नहीं बताओं। हाँ। चुप बे सारा, कल्लू कपिल शर्मा के शो म तैं हा प्रोग्राम करे आए हस के अपन नाम पता बता के ओला लूटे बर आए हस बे? आए त तुरंत पैसा के साथ लूट मार लगाए हस, चोर नहीं तो। अरे बाबू, मैं तो मजाक करे हंव भैया। चोर मन तो चोरा के पीठ पीछे में लूट दे। अउ ये तो बड़े चोर हे, ये तो आगू में लूटथे आदमी ला। ओकरे में तो महू मजाक करे हंव गा, समझे? या कल्लू कपिल शर्मा जी, कैसे दुरिहा ले तीर में आ गया, डरा गया का जी, पैसा मांगेन ता? दत्त रे पगला, मैं तुमन के बात सुने थोड़ा रहेंगा। मैं तो अपन ये चैन ला बिने आ रहे, चैन ला पहिन डारे दे, अब खड़ा हो जात हंव गा। त अमलेश नागेश जी, आप मन अपन वीडियो में एक साथ दो, तीन, चार रोल कैसे प्ले कर लेथव? जरा बताओ हमन के ऑडियंस मन ला। कल्लू कपिल शर्मा जी, हमन अपन वीडियो म चार पांच ठा रोल ला एके संग कैसे प्ले करथन, येला बताबो हमन। अउ कहूं दिन मिलबो त आज के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय पंजाब, जय हरियाणा।